केशकांडली तांडे छचापर मन 1.5 घंटा नचायोड़ो सावरगाव फटा ऊपर। हाँ। शेवटी शेवटी आवाज कोनी चालरो तो सरपंच साहेब। केन तो सारी 15 फेब्रुवारी वेळ रहू। सारी रात बेटे बिचारे। अच्छा, छचापर जे फॅन्स मारू कारण छे। वा, वा। 15 फेब्रुवारी लगातार। हाँ। म धरतो तो वर्धा जिल्हाती। वा, वा। गांधीजीरो जन्म। हाँ, वा। वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वा। आदिलाबाद जिल्हा, करन। हाँ। लास्ट सेवालाल तांडेर कार्यक्रम करतानी फाटी परेर तारीख मार 15 दन मिनांग दे मेले छचापर। हाँ, वा। वो बॅनर नाम घाल मेले, आवाजेर माई पट दम छे। वा, वा, वा। अतरा हरण आमेलो। हाँ। तो वो काई जोश को, काई सेवा भाया ताकत को। हाँ। असो आवाज खुलो, 2.5 घंटा छचापर खाली नचायो जागे। नचाय महाराज, नचाय। कारण कधीतरी देन वो सेवा भायाच। हाँ। लेंगीर तमारे एक आदेश छ। हाँ। मार पेक्षा वो लेंगी ज्यादा बोलत, तम ऊपर लक्ष देने होती, वो लेंगी वो हीच। मास्टर छ बाबा। मास्टर छ। हाँ। कारण एक लेंगी तम हमारे शेरे सारू बोले छ महाराज। वा, वा। कारण केरे करताई। हाँ। सतगुरु बिना भेट करी। हमार डोकरा पोथी कोनी वाचो, पुराण कोनी वाचो, वेद कोनी वाचो, वो टेमेन बोलो, सतगुरु बिना भेद कळेनी दयाळा। आई वाळे बिना। आई वाळे बिना भेद कळेनी। वा। सतगुरु नाथ पकडन हात। मन लेजो पासेरी राम। वज्रासन नाकन मन पसारो शेजारी। पसारो शेजारी करन हमारे। हाँ। अलकाबाई अर्जुन जाधव रेवाळे पागरपाट तांडा, वो माता माऊली सामती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। अतरातीच कोनी हमारा डोकरा काई को। वा, वा। कान फुकन अनुभव दिनो बाबा नानी रो। वा, वा। संत घरेरो मार्ग बतायो, बतायो त्रिकोटी आई वाळे बिना, आई वाळे बिना भेद कळेनी, कळेनी दयाळा, आई वाळे बिना। बिना भेद कळेनी, कळेनी दयाळा, आई वाळे बिना। 52 मातृका, यानी 52 नाडी, 16 स्वर, हा। 32 व्यंजन, वा। चार ऋतु। येच नी। वा, वा। वो 52 मातृकारे ऊपर हमारा डोकरा वो काळेम को, हा। कान फुकन अनुभव दिनो 52 नाडीरो राम। शाबास। चढू चकरेरो मार्ग बतायो, बतायो त्रिकोटी। हा, वा। सतगुरु बिना भेद कळेनी। वा। शेवटेर कडी माईती डोकरा काई को महाराज। हा, वा। शेवटेर कडी माईती डोकरा काई को। वा। दायक चिंता चक। चिंता चकमक झाडे, बाबा झाडो बारंबार रे। तीन वनातो पड धरणीन चौथो छाया। कारण अतरा बोलो, थोडा वेळ ज्यादा लेतो।